अभी मजा आएगा ना भिड़ू, अभी मजा आएगा ना भिड़ू। एक बार गाम की लुगाई कट्ठी होके जमना जी नहाण चाल पड़ी। गाड़ी में बैठ ली, इब थोड़ी दूर चाली, एक बुढ़िया नै पाद मार्या, क्यों? सारी लुगाई बोली, ताई, बड़ी शर्मा ले। न्यू बोली, ए बे, शर्मा जा रहे, काम की चीज है ना, करनी पड़े है। थोड़ी ही दूर चाल के एक बहू नै पाद मार दिया, किस क्यों? और लुगाई सारी, हाय यू के, मेरी ताई लिकड़ गया, कोई बात ना। तो या बात देख के किसी नै फेर मारे पाद। बोली, ए भाई, यो के? मेरी ताई घणी बार का रोक रही थी। इब उनमें एक लुगाई सोच रही, जब ये सारी पाद है, तन्ने के दिक्कत है, कल का मारना देखी जाएगी। ये कुछ दूर चाल गए, चौथी नै पाद मारता मारा, माला पाद, तो पाद गेल्या गू लिकड़ आया। बोली, यो के? तन्ने हाक दिया। बोली, ताई, चुपचाप बैठ जा, हमने बोल रखा था यो। एक बार पांच सात भाई कट्ठे हो के हरिद्वार नहाण चाल पड़े। अर उनने एक कोड वर्ड बनाया, अगर भाई कोई सा पाद आ जाए ना, तो नू मत कहियो पाद आ गया, नू कह दियो हौलदार आ गया। बोले, ठीक है भाई। एक कुछ दूर चाले, एक नै चुपचाप पाद छोड़ दिया। बोला, भाई, होमगार्ड आ गया। कुछ दूर चाल के दूसरे नै पाद दिया, बोला, हौलदार आ गया भाई। कुछ दूर चाल के तीसरे नै पाद दिया, बोला, भाई, थानेदार आ गया। एक चौथा घणी वार का कोशिश करे रोकने की, रुके ना, वो मारा माला के। सारे लुगाई नै बोला, के बात हुई? बोला, सारा थाना ही उठा है। एक भाई गांव में से जमना जी नहाण चला गया, और जाके जमना पे काढ़ के लत्ते, जमना में बीच में बड़ गया जाके। बीच में बड़े पीछे उसको जंगल की दवा लागी। ये बोला, हाँ नू ना, इतनी भी एक गई दे दूँ, करूँ तो करूँ, के करूँ? बाहर लिकड़ूँ तो दूर जाना पड़ेगा, ये भीतर कर दूँ तो पाप हो जाएगा। फिर सोची, रे, तेरा के ब्याह हो रहा है, रंडा सांग देखी जाए जो होगा, मार गया गोता, चोरी ही तैर पानी। ये वो लिकड़ा जिसा ऊपर चाल्या, कुछ दूरी पे एक सरदार गोता मार रहा था। इब जिसा गोता मार के ऊपर लिकड़्या, वो सामान उसके सिर पर धरया था। सरदार उठा, देखा है, तेरे सिर पर तो बहुत सा है क्यों? उन्नै लाए सिर पास देख के और उसका लखा, कसाई नै बोला, के देखा है? बोला, अरे, यू के कर दिया? बोला, बोला ना, जो बोल रखा था। एक बार दो भाई बैठ के बतलाण लाग रहे। पहला बोला, भाई रामफल। बोला, हाँ भाई। बोला, यार, सब कुछ बिजली का हो गया। बोला, भाई, ये तो हो गया। बोला, रिक्शा है, वो बिजली की आ गई। बोला, हाँ। कपड़े धोने की मशीन बिजली की होगी। बोला, हाँ। रोटी पानी मशीन बिजली की आ गई। बोला, हाँ। और पीसना करण की मशीन भी बिजली की आ गई। बोला, हाँ। बोला, भाई, सब कुछ बिजली का हो गया। इब ते एक जंगल होनी मशीन और आ जाता, जी सा आ जा। मंगटू बोला, भाई, या इतनी ठाडी दाब सै, जै लाइट ना आई ना, तो चूतड़ा पाड़ देंगे। एक भाई पहलवान छह सात फुट का लंबा ठाडा, गच्च झोटे पर की देही ले रहा है। जै किसे झोटे कोनी मार दे, झोटा मर जा। अच्छे रुपये घाल के दिल्ली चले आया घूमण। लाल किले पे हांडण लग गया, कदे चाउमीन खा ले, कदे बर्गर खा ले, कदे आइसक्रीम खा ले, मतलब सारी तली हुई चीज खा खा के। इब दोपहर ते ही पेट गड़बड़ा गया, दस्त बन गया। इब लखा नून, कदे नून, राह ना पा घूमना भाई। इब लखा नून, अब कित घूमूं? अर दिल्ली में इसी जगह बहुत कम पाया है। लाया दिमाग भाई, इसे रिक्शा आले ने पकड़ ले, तो अपने आप ठिकाने सर पहुंचा देगा। इब रिक्शा आला पकड़ रहा, बोला, "भाई, नू नू बात सै।" रिक्शा आला बोला, "जी बैठो और देखो झटका।" उन्होंने ठा के दे, होटल आके तार दी, होटल में इसा बाहर बड़ा, मैनेजर बोला, "हाँ भाई, भाजी नू नू बात सै, चल जा, फलाने कमरे चला जा।" जिसा कमरे लाग गया बड़न, उड़े चौकीदार बोला, "भाई सुन रहे?" बोला, "सुन रहा की भाई?" बोला, "सुनते ले।" बोला, "हाँ।" बोला, "4 नंबर खटका बंदा।" बोला, "के बात सै?" बोला, "बस बता दिया जा तू।" बाहर लैट्रिन बड़ गया, घूमण लग गया भाई। घूम घाम का जिसा हट्या, पहला खटका दाब्या, वो पानी आ गया, ऊपर साफ कर गया, दूसरा दाब्या, तौलिया लगा के वो खटका दाबता रहा। तीसरा दाब्या, वो पाउडर पाउडर सेंट सांट मारे, चला गया उल्टा। ये बैठा बैठा, बैठा लखाया दीवार के ना, उड़े 4 आंगल का मोगरा छाप रख्या। और उसकी बराबर लिख रख्या, "अगर आपको कोई तकलीफ है तो कृपया लाल बटन दबाएं।" पहलवान ने सोची थी कि बेबे दे दूं, बड़ते लिया, तकलीफ सही तरह, मौका है, दे खटका दाब दे, तम दे। इब कसा यो खटका दाबे ने वार ना हुई, इतना तो उसके चूतड़ा में छह बड़े का लगड़ गया। पहलवान बेहोश हो गया। पड़े पड़े आध पौना घंटा हो गया, बाहर तै मारी आवाज चौकीदार ने, "रे भाई साहब, भाई साहब।" उसकी खुली आँख, ओहो, जुल्म हो गया भाई। इब लखाया दीवार के न्या, खटका दाबण तै पहले वो 4 आंगल का था, खटका दाबे 9.25 आंगल दिख्या। और उसकी साइड में लिख रहा गया, "अब आपको कोई तकलीफ नहीं है, कृपया बाहर जा सकते हैं।" पहलवान उठ के चाल पड़्या, बाहर जावे, जिसा लिकड़्या, चौकीदार बोला, "रे भाई साहब, चौथा खटका तन्ने दाब दिया है।" बोला, "रे कड़िया खटका ले रहा था यार, धोखेबाज आदमी हो, लैनू क्यों करे?" बोला, "मैं तो छाप को 4 आंगल का हो, 8.75 आंगल का है।" मैं तो यार धोखेबाज आदमी। एक बार एक भाई दिल्ली घूमने चला गया, सिर तै गंजा, मूछ मूछ अच्छी बाहर बना रहा, धोती कुर्ता पहन रहा। ते जिसा लाल किले आगे घूमण लाग रहा था, उड़ा एक अंग्रेज आया, बोला, "वाह, वंडरफुल।" दूसरा ने देखा, वो बोला, "वाह, वाह।" ये अंग्रेज बोला, "हे मैन, इन मूछों को बेचेगा?" वो बोला, "मैं बेच दूं, मन्ने क्या तकलीफ है?" तो अंग्रेज बोला, "भाई, पैसे बता।" बोला, "ओली लेगा, सोली लेगा?" बोला, "what ओली सोली?" बोला, "राइट, लेफ्ट।" बोला, "अच्छा, अच्छा, अच्छा।" बोला, "प्राइस बता।" बोला, "एक 6000 की है, एक 3000 की।" तो अंग्रेज ने भाई 6000 रुपये काढ़े दे दिया। तो उन्होंने तो बेरा था भाई, महंगी चीज उसके लिए बहुत बढ़िया हो है। तो कसाई लेके 6000 रुपये भीतर चला गया, जाके दो पुड़िया बना लाया। और अंग्रेज तै बोला, "ले।" ये अंग्रेज लखा, "तेरी बेबे दे, मूछ तै नू की नू ले रहे हो।" "ले, ये क्या?" "अरे भाई, यो है तो कुछ है, ये तो शोरूम है यार, माल तो हम गोदाम से देते हैं।" "अच्छा।" तो मैंने खोले देखी पुड़िया, एक में एक बाल और दूसरी में 10 बाल। अरे बोला, "वाह, ये क्या है?" एक बार तीन दोस्त, गंजा, काणा, टूंडा, तीनों पूरे गांव में गदर मचा रहे हैं। किसा कुछ तोड़्या, किसा ठा ल्या, किसा फोड़्या, किसा कुछ, किसा कुछ। और तीनों कसाई रिश्तेदारी में इकट्ठे जांदे, खाणा इकट्ठे खांदे, इकट्ठे सोंदे और इकट्ठे नहांदे। और नहांदे भी कड़े? जोहड़ में। कोई कहता, भाई कहता रहा, "मेरी भैंस काढ़िए," कसाई उस भैंस ने सेज जार दे। तो एक दिन गांव में पंचायत होगी और तीनों जने कसाई सारे मांगे बैठे। सरपंच की पड़ी नजर, बोला, "रे आड़े न्यू क्यों करे?" बोला, "यार, ते मजे लेनी है।" न्यू बोला, "आ जाओ भाई, आज फिर गांव ने मजे दे दो थोड़े से।" बोला, "बोल, हम कितना टे?" बोला, "आ जाओ फिर, आओ।" तीनों खड़े हो गए। ये सरपंच बोला, "भाई, कोई सुथरा गाना सुना दो।" टूंडा बोला, "ना जी, आप बताओ, आपकी फरमाइश का गाना सुनाऊंगी।" बोला, "मेरी फरमाइश तो भाई ये रेशमी जुल्फे हैं।" बोला, "फिर सुन लीजिए, सुना देंगे।" इब गंजा बोला, शर्मा हाथ मार के, ये रेशमी जुल्फें। फिर काणा बोल्या, ये शरबती आंखें। इब टुंडा काढ़ के हाथ नै बोला, इसे देख कर जी रहे हैं कहीं। एक भाई का ब्याह हो गया। महीने के पीछे अपने बाबू तै बोला, बाबू, मैं तो जाऊं सऊदी अरब, अर बालकां का ध्यान रखिए। लाग जा 5-4 महीने लाग जा, पहले भी आ जा। बाबू बोला, ठीक सै भाई, जाओ। चल्या गया। यो तो सऊदी अरब चल्या गया। ये पीछे तै बहू बाट देखै, वा अच्छा, फंसा गया मन्नै तो, ना तो इस तै कहण की ना सुणण की। फिर भी बहू उसके बाबू गेल्या छेड़खानी लागी करण। बाबू समझ गया, हाँ, के मतलब सै। उन्नै ठा छोरे तै फोन मिला दिया, भाई रामफले। हाँ बाबू। भीत पड़ सकै है। रामफल बोला, कोई बात ना बाबू, थोड़े दिन की बात है, आऊंगा, अपने रिपेयरिंग करवा लेंगे। बोला, ठीक सै भाई। हफ्ते के पीछे कती दोनों खुल गए। फिर बाबू नै छोरे तै फोन मिला दिया, भाई रामफले। हाँ बाबू। भीत पड़ेगी। तो रामफल बोला, कोई बात ना बाबू, घर की भीत है, घर में गेर ली, के बात होगी। बोला, ठीक सै भाई। ही 3-4 महीने बजाए रामफल नै 4 साल लाग गए। फिर 4 साल पीछे अपणा घर आया। यूं गली में चार पांच बालक खेलण लागे। इब एक तो बोला, रे, किसका भीतर हाथ कर दिया? फिर दूसरे ने बोला, रे, तू किसका है? उन्नै भीतर हाथ कर दिया। तीसरे बोला, रे, तू किसका है? उन्नै भीतर हाथ कर दिया। आगे जा बहू तै बोला, अरे, ये बालक किसके हैं? उन्नै ठा उसके बाबू के हाथ कर दिया। जाके बोला, बाबू, बाबू, यो के चक्कर? न्यू बोला, भाई, तन्नै कही थी, घर की भीत घर में गेर ले। न्यू बोला, मन्नै भीत गेरण की कही थी, टरोड़े खटाण की थोड़ी कही थी। एक भाई ताऊ अच्छे रुपये घाल के दिल्ली घूमण चला गया। दिल्ली जाके लाल किला देख्या, जामा मस्जिद देखी, चिड़ियाघर देख्या, शाम तक निरा कबाड़ भी खा गया, पेट में दर्द बन गया। इब लखाओ भाई नू, लेटरिन करूँ तो करूँ, कित करूँ? ये नहीं सूझा, बैठा था, एक दुकान वाला तै बोला था कि भाई, न्यू न्यू गड़बड़ हो रही है, कोए ठिकाना बता। दुकान वाला बोला, ताऊ, 2 किला जाके आगे एक होटल है, उसमें चला जा। ताऊ ने लांडा ला दिया और जाके होटल पहुंच गया। मैनेजर बोला, हाँ ताऊ। हाँ भाई, न्यू न्यू बात हो रही है, साइड दे बता। बोला, साइड में चला जा, तीसरा जो कमरा ना, उसमें सारी सुविधा है। ये तीसरे कमरे में जा, जिसा लाग्या बड़न, बस चौकीदार खड़ा, बोला, हाँ ताऊ। बोला, हट जा, साइड दे ही, प्रोग्राम हो रहा है, मैं ही लिकड़ जागा। बोला, मेरी बात सुन, तीसरा खटका मत दाबिए। बोला, देखी जाएगी, कोई बात ना। भारी बढ़िया लेटरिन भाई, लेटरिन ओड़े पीछे फ्रेश हो लिया, पहला खटका दाब्या, पानी आया, थूथड़ धो के चला गया। दूसरा खटका दाब्या, तौलिया आया लिकड़ के, अर थूथड़ पूछ के चला गया। ताऊ लखावै, तेरी भाण के दे दूं, इतने रुपये देगा और फिर पूरी जिंदगी तेरे संशय रहेगी दिमाग में, भाई तीसरा खटका भी रख के भी मेरी थी। ताऊ ने मेरे हाथ देखी जाएगी। इब ताऊ ने डरदे डरदे ने हाथ ला दिया तीसरे खटके के। उन्नै खटका जिसा दाब्या, तले तो आए दो खूंटे लिकड़ के, अर आड़े खोया पकड़ के पीछे का आने नू बांध लिया। ताऊ टस से मस नहीं हुआ। इब तले तो आया घूमता, तीन चार बड़े का लिकड़ गया। इब ताऊ के ओड़े गोडे ढीले, ओड़े पसर गया। इब उन खूंटियां ने भी अपना काम करके उल्टा जाना था। ताऊ पसर रहा ओड़े, ये बात आवाज आई, ताऊ, के बात घणी मार होगी? के तकलीफ? ना कुछ ना हूँ बाहर। ये बाहर आया ताऊ और पसीना पसीना। चौकीदार समझ गया, हाँ, तीसरा खटका दाब दिया ना पक्का। बोला, "ताऊ, तन्नै तीसरा खटका तो नहीं दाब दिया है?" न्यू बोला, "रे छोरी चोदियो, खटका खटका तो के ले रहे हो, मेरा चूतड़पणा दौड़ है।" एक भाई, भाई बिहार तै पीसा मोल लिया है 70,000 में, और किस्त वाइज पीसे देने। टाइम अनुसार किस्त का टाइम आ, जब वो टाइम हो गया, जिसा टाइम हो गया, उसके घर के आए और ठा ले गए, बाहर बैठा और रोण लाग रहा। पड़ोसी आया, बोला, "रे, के बात, रो क्यां तै है?" बोला, "रे, किस्त टूट गई, बहू नै फाइनेंस वाले ठा ले गए।" एक भाई नै अपने ब्याह में रात का प्रोग्राम कर रखा था, रुपया का, सारे गाम का। ये भंडारा चालू हो गया तो सांझ वाले ही, तो 8 बजे एक भाई चाल्या घर, चाल्या, मैं खाऊं रोटी, और वो कसाई सर तै गंजा रहा था। ये बना गया, तळै बैठ गया, पातल धर दी, लाडू, मिठाई जिसी तो वो खा गया, पूरी धरवा ली। फिर पीछे तै एक भाई सब्जी घालता घालता जिसा आगै आया, इतने में लाइट में अंधेरा टाइम था, उन्नै ठा कै उसके सिर पर सब्जी खिंडा दी। इस गंजे नै मारा, पायरा मार गिरा, इतणा कहंदे लाइट आई। सब्जी आला बोल्या, "तेरी बेबे।" भाई मन्नै न्यू सोची कि तो पातल ऊपर ठा रहा है। एक भाई पहलवान, अच्छा गच, लांबा ठाडा, न्यू झोटे टक्कर मार दे, झोटा मर जा। तो उस भाई का ब्याह हो गया, बहू आ गई, सुहागरात का टाइम आ गया। ये बहू बेड पे बैठी और आप साइड में डंड मारे, मार डंड बोला तोड़ दे, मार डंड बोला नास ठा दे, मार डंड बोला पैर तोड़ देंगे। बहू बोली हार थक कै, "जी, न्यू लग रहे होता है, न्यू लग रहा, मन्नै लगा कुछ ना हुआ।" इतने में उठे एकदम, बोला, "अच्छा, वार्निंग दे है।" बेड पर लोट गया और मारे कड़ में हाथ, कसाई नै पाछै जा फंसाया, तोड़ पाड़ दिया। ये अपना काम काढ जिसा हट्या। वा बोली, "ए जाए रोए, है बेईमान, याड़ै के मैं करण की जगह थी?" उठ्या, बोला, "तू मन्नै सिखाओ के? 6 साल तक मेरे उस्ताद नै मेरे आळै करया लगातार।" एक भाई दिन रात दारू पींदा और दारू पी कै पड़ोसियां नै गाळ देंदा, आती जातां नै गाळ देंदा, घरक्यां नै गाळ देंदा, मारा पीटी करता, और उसके डर तै रिश्तेदार आणे जाणे बंद हो रहे। एक दिन ठेका बंद था, गया लेण, नहीं मिली दारू, तो उल्टा ला रहा था, तो रास्ते में एक ताऊ टाकर गया। न्यू बोला, "छोरी चोद के, तू लियो है, पियो है दो घूंट, सारे कुणबे नै गाळ दे जा, पड़ोसियां नै गाळ दे जा है, के फायदा काढ रहा है?" बोला, "ताऊ, आज नहीं पी रहा हूं कत्ती भी।" बोला, "वो तो बात सही है, पर फायदा के काढ रहा है?" बोला, "फिर तू बता दे।" बोला, "रे कसाई, जेब तै पीसे लावै, शरीर में कमजोरी आवै, और दुनिया की नजरां में भूंडा बाजै।" बोला, "फिर के करूं?" बोला, "तू न्यू करी, दारू छोड़ दे, भला हो जाएगा।" बोला, "ताऊ, आज तै दारू बंद।" कह के घर आ गया। इब घर आके करके सारी बोतल इकट्ठी, कट्टे में लग गया। ये पहली बोतल ठाई, बोला, "मेरी ससुरी, तूने मेरे घर का नाश कर दिया, चल तू।" कट्टे में गेर दी। फिर दूसरी ठाई, बोला, "भैण चो, तूने मेरी बहू भजा दी, चल कट्टे में।" तीसरी ठाई, बोला, "तूने मेरी सारी जमीन बकवा दी, चल कट्टे में।" चौथी बोतल भरी पै आगी, बोला, "तेरी कोई गलती नहीं, तू मेरी काख में रो।" एक बै दो दोस्त आपस में बतलाण लाग रहे। पहला बोला, "भाई, मन्नै एक बात बता, जब भी कोई कुत्ता किसी गली में बड़ जा है, तो भाज कै दूसरा कुत्ता और उसके चूतड़ सूंघेगा, यू के कारण है?" बोला, "भाई, बात न्यू है, आज तै 50,000 साल पहले सारे कुत्ते इकट्ठे होकर नहाण चाल पड़े एक नहर में। अर नहर कंठारा जाके सबने अपने चूतड़ तार के एक जान धर दिए और नहर में बड़ गई। बड़े पाछे को किलकी मारया, को कड़मसड़ा, को गोता मारया, को हंसला रहा, को गाल ला रहा, जी से ले रहे सारे। इस शोर शराबे ने देख के बड़ा मगरमच्छ नहर में आ गया और उस मगरमच्छ ने देख के सारे भाग दिए। जिसका जिसका चूतड़ फंस्या, वो लेके सारे फाड़ी। और उस दिन तै या टोह पड़ गई। अगर कोई कुत्ता किसी गली में जाएगा, भाज के पहले वो कुत्ता उसके चूतड़ सूंघेगा, कदे वो मेरे ले रहा हो। एक बै गाम में पेलू पहलवान था, कसूता लांबा ठाडा, पर कति कसूत काला। और उसकी बहू का नाम था काल। और छह बालक, वो भी कति कसूत काले। पेलू की बहू रानी के घरां झाड़ू पोछा करण जा रही थी। एक दिन राजा बोला रानी तै, अक रानी, अक जी महाराज, मैं शिकार खिलाण जाऊं और महीने के बजाय 2 महीने भी लाग सके हैं, अपना ध्यान रखिए। बोले, ठीक है महाराज, कह के चला गया। इब कालो रानी के घर आ गई, अर जिसी बर्तन करण लागी जाण। रानी बोली, ए कालो। हाँ महारानी जी। उरे नै आ बेबे, मन्नै तेरे कुछ बात पूछनी है। कालो गई, जी बताओ। बोली, ए कै बालक सैं? जी, छह बालक सैं। किसा रंग है? अरे, कितने कसूते काले हैं। बोली, आए बेबे, फिर यो के चक्कर है? बोली, बेबे, के बताऊं, मेरा पेलू है ना जो धुआं ठा देगी गेर के, इस सब ने मेरे काले बालक हो हैं। बोली, अच्छा है। तो रानी बोली, नू करिए, सांझ नै अपने पेलू नै मेरे घरां भेज दिए, मैं देखूं किसा धुआं ठावै है। कालो बोली, ठीक है महारानी जी। इब सांझ होई, पेलू आया हार थक के, अर इसा कमरे में लाग्या बड़न। कालो बोली, अक जी, आपने वा रानी बुलावै थी, आज तो आपका उड़ै न्यूंदा है। पेलू बोला, अच्छा। सीधा रानी धोरै चला गया। इब रानी ने के करा, जांदे अच्छा बढ़िया पानी दे दिया, सेंट वेंट मारे, फूल फालां बांट दिया, अच्छा फ्रेश हो गए, खाण लग गया शाही खाणा, और सोने के लिए मखमली गद्दे दे दिए, उनमें पड़ते कसाई नींद आएगी। अर तड़के उठकर चाल पड़े। अगले दिन फिर कालो आई रानी धोरै। इब रानी बोली, आए, तू तो नू कह थी, अक धुम्मा ठा दे है, उन्नै तो कुछ ना करो, तो पड़ते सो गया। बोली, जी, आपने सेवा पानी ज्यादा कर दी होगी। बोली, हाँ, सेवा पानी तो खूब कर दी, और नहीं करनी थी। तो फिर अक मुंह बूर की रोटी देनी थी, घुट्टन नै पानी देना था और खटमल की खाज देनी थी, और फिर देख किसा धुम्मा ठावै है। तो रानी बोली, ठीक सै बेबे। आज फिर भेज दी उसने। शाम को फिर पेलू आया, फिर कालो बोली, जी, आपने रानी आज फिर बुलावै थी। फिर सीधा हो लिया, जाके रानी धोरै खड़ा हो गया। फिर रानी बोली, वा खाट पर बैठ जा। वो खाट बैठे, खटमल की खाज दे दी, बूर की रोटी दे दी, घुट्टन नै पानी दे दिया, पी के लेट गया। ऑर्डर जमा नहीं सकता, क्यों रानी घर आ जा रहा, लेट गया। ये 10-12 बजे ही धक्का पड़ा एकदम। बोले, हाय कालो, हाय कालो। इब रानी जा बोली, जी, कालो तो कोई ना, पकड़ के हाथ ना, तू तो सै, तले गेर ली, करड़ा हो बैठ गया। इब रानी मारा रुके, हाय रानी मरगी, हाय रानी मरगी, हाय रानी मरगी। ये बांदी सुना दी, बांदी भाज गई। बांदी ने देखा जो तो हो, इन्हें तो मारेगा, काट के लत्ते वापस के आगे पड़ गई। एक कसाई ने उसके तो काट के बांदी छुड़ दिया। बांदी रुके मारे, हाय रानी मरगी, हाय रानी मरगी। इब रानी ने सोचा, तेरी बेबे दे दी ना, मारेगा तो। भारी पड़ोसिया करड़ा कोई ले, वो उसके आगे डाल दिया। खागड़ ने उसके तो काट के, उसको काट लिया तो सोई दिया। ये कटरा लड़ा हुआ है। इब रानी बांदी बूढ़ी लिया देखे, ये अपना काट के पेलू काम, काट के काम, और अपने जो हमने एक बराबर पत्थर पड़ा, उसको लग गया पूछण। दोनों देखा, बांदी बोली, महारानी जी, हाँ, अक रानी गोडी, बांदी गोडी, गोड्या में ऐसा लाया, बाजरे बाजा जांदा होता है, नाटका फिर पनाया। अच्छी। एक बार एक शराबी मेडिकल में चला गया टेस्ट कराण। टेस्ट करा के एक्सरा जब डॉक्टर देखा, डॉक्टर बोला, "देख भाई, तेरे गुर्दे में पथरी है।" परेशान होकर आ गया और टेंशन में बैठ गया। घरआली बोली, "न्यू क्यूकर टेंशन में बैठा है?" बोला, "गुर्दे में पथरी है।" घरआली बोली, "हाँ, गुर्दे में पथरी आ रहा है, छोटा न्यू ला और तू तो राम आ रहा है।" एक बार दो दोस्त बड़े कसूत चालू, वो उस तै बढ़कर, वो उस तै बढ़कर। एक बोला, "चल शहर में चलेंगे।" दूसरा न्यू बोला, "भाई, 1 मिनट में ही लत्ते बदल के आया।" घर आ गया, काढ़ के सारे रुपये पहले धर दिए और बदल के लत्ते गेल हो लिए। बस में चढ़ गए, चढ़े, पीछे कंडक्टर है, "हाँ भाई, टिकट।" वो आया, बोला, "भाई, मेरे धोरै तो पीसे कोई ना, मैं तो घरां भूल आया।" दूसरा बोला, "कोई बात ना, ले मैं दे दूंगा, आते आगे देख लिए।" बस ठीक सै, टिकट ले ली, जाके बाजार में चले गए। बाजार में जाके सामान खरीदा था। एक बोला, "भाई, मन्ने थोड़ी बहुत वार हो सके है, मैं ट्रैक्टर लेके आऊंगा, और तू न्यू करिए, 2 किलो गुलाब जामुन ले जा और घरां बालकां दे दिए।" बस ठीक सै, 2 किलो गुलाब जामुन तुलवा ली और उन्हें गिण ली खाकर ने। बोला, "देख रे, जै एक भी घट गई तो नाश हो जाएगा।" बोला, "ठीक सै भाई, नहीं घटेगी।" ये लेकर लग गया चालने। बोला, "ले, 100 रुपये ले जा, किराए में, टाइम पे चला जाइए।" चाल पड़े लेके पैदल, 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 पैदल। शहर तै बाहर आके 100 रुपये की दारू पी गया। अरे पैदल, पैदल हो गया गांव के ना। 5-4 किलोमीटर दूर आके उन्हें लागी भूख। यो लखाओ गुलाब जामुन के ना, तो भाई ना खा तो घट जाएंगी, और ना खाया तो तू मर जाएगा। ये लाया तो सही दिमाग भाई, के करा था? ले के थैली नलके धोरै चला गया, चढ़ चढ़ सारा रस पी गया गुलाब जामुन का, और ऊपर नलके में तो पानी भर के चाल पड़ा। जांदे जांदे उस तै पहले वो दूसरा भाई था, घर आ लिया, और वो पैदल पैदल जा बोले, "राम कृष्ण है?" बोला, "हाँ भाई।" बोला, "यार, तू ही बा है?" बोला, "हाँ, कुछ काम हो गया था।" बोला, "ले भाई, अपनी गुलाब जामुन।" बोला, "डट जा भाई, गिणूंगा।" देखा, पूरी 35 गुलाब जामुन। लग गया खाण। बोला, "अरे, यू के? ना के है? पूरी ना हो तो बता।" "ला, पूरी तो है, 35 है, पर मीठी तो कोई ना।" "ला, मन्ने के बेरा, दुकान वाले पूछ जाके या के है।"